राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं बैसाख री बात कहूँ। तो सा आ बात आप ध्यान हुणजो बैसाख नावो जणे, और हमें मैं आ बात हरू करूँ। एक गांव रे मांय दो माँ बेटियों रेवती। दो माँ बेटियों रेवती तो उनारे घर में की है तो कोनी लोण, गरीब हेती। गरीब हेती तो उन्हें कोई मुंडे नी लगावता, गांव में जावती तो कोई बोलता ही कोनी, कहे के अरे यूं कोई बोलजो मती, कहे के हमार की मांग, यूं करन वो लोण कोई नी बोलता अन कोई उधारो ही नी देवता। तो वे माँ बेटी आपरे बड़ी मजूरी करती न आपरी गुजारो करती। यूं करतो करतो एक दिन कई योग बैसाख लागो। बैसाख लागो जणो वा माँ कई लगू बैसाख नावती आपरे, बैसाख आवतो जणो बैसाख नावती, काती नावती, हेंग आपरा वे धर्म पुण्य करती, नेम धर्म हूँ बेवती। जणो उण दिन कई योग के बेटा रे, आज के बैसाख है, जको आपे के बेगी उठो जको मारे के बैसाख नावणो नेम है। जण कियो माँ कीकर नावे? के थू हमारे हाथे हाथे देखबो करके। वा आपरे हवार बेगी उठन हिनोन करन तळाब मूं ताजो ताजो जळ लेन है, पहली बड़ पीपळ ने पाणी पायो, हींसिया, और पसे बड़ले री पूजा करी, दही दूध कंकु, हैंग आपरे जीव हेवे जीव पूजा करी। पूजा करन पसे तळाब मूं माटी नोकी। तळाब मूं माटी नोकन पाछी उण बड़ले हेठ बेन फूटरी बैसाख री बात हुणी। अर वा बेटी हुंकारा दिया के हुंकार कुण दे? के बेटी कयो मैं देऊँ। बा आपरे बात कह के उण माँ बेटियां पाछी घरे आई। घरे आन बा कई के लगू बरत राखती, दोपहर री एक टाइम रोटी जीमती, बैसाख नावती जा। वा यूं करता करता उन्हें बैसाख पूरो हुयो, पूरो हुयो जण पूनम आई। पूनम आई जण कयो बेटा, हवारे ऊपर मारे पूनम रो उद्यापन है, बैसाख पूरो हुयो। दूजो की नी तो मने एक ब्राह्मण जी न ब्राह्मणी जी तो जिमावणा ही छे। अर कोई छोरियों आई जीमने तो बुला दे, पण बेटा अपर घेरे आवेला कोनी। जण वा माँ है जको आपरे गी जको कठूं आपरे थोड़े घणे वे कमायोड़ा हा जको सामान लाई, अन जेड़ो आपरे घर में हो जेड़ो हीरो पूड़ी बनाया। बनान पछे बुलावण गी तो उन घरे कोई नी आवे, कोई नी आवे जणो एक थोड़ा गाँव बारे दूजो गाँव नेड़ो ही सो उठे एक महाराज रेवता। उन्हें जान कयो, ब्राह्मण जी, मारे आ बात है, मारे उद्यापन करनो, और मारे गाँव में कोई आवे कोनी, न मैं कई करूँ, न किने केऊँ। विष्णु भगवान ने मैं बीनती करूँ, ए विष्णु भगवान, मारे पार लगाईजे, मारे उजमणे में तीजणियो बुलाईजे, हवाणियो बुलाईजे, ब्राह्मण बुलाईजे। तो मैं आपने केऊँ, हाथ जोड़न, आप दोई जणा मारे घरे पधारो। तो वो महाराज कई कयो ब्राह्मण जी के थे भगवान माथे विश्वास राखो, जको थोरे कोई काम अधूरो नी रेवे। भगवान बेड़ा पार लगाई, सब थोरे भगवान करी। विष्णु भगवान, थे विष्णु भगवान माथे विश्वास है थने? के मने तो विष्णु भगवान माथे विश्वास है, ने उंवारे आसरे ही मूं बेऊं। तो के वा जाओ, थोरे बेड़ा पार है, ने मैं ही आ जाऊंला, अन थोरे तीजणियो ही आ जावेला बैसाख री जीमण ने। वा यूं कहन वा तो आपरे घरे आई, घरे आई ने बीच में एक साधु मिलियो। साधु मिलियो तळाब री तीर के भाई तिड़ लागी जको बेती पाणी पी लूं। तो वे साधु बणियोड़ा कई के विष्णु भगवान हेता। के विष्णु भगवान तो हमें कई कई रूप धारण करता। जण विष्णु भगवान उठे बैठा न वा जा परी न पाणी पी न प्रणाम करिया। जणो कयो के बा, के बाई के हेटी बे कने अठे बड़ले री छियों में हा मार ले। जणो कयो के बाजी, मारे तक ओ काम है, अर मारे घरे कोई आवे कोनी, न हमें मारे विष्णु भगवान बेड़ो पार करी। तो के बाई के जा के थारे के विष्णु भगवान बेड़ो पार करी, अर थारे ब्राह्मण जी, ब्राह्मणी जी, थारे हवाणियो, बीजी सब थारे आ जावेला, कोई बात री थारे कमी नी रेवेला। के भगत रे बेल हद ही आवे। तो सच्चे मनूं बेवे है तो थारो कोई काम नी अटके। वा सा वा आपरे हाथ जोड़न घरे गी, घरे जान आपरे फूटरो घर में हो जेड़ो हीरो पूड़ी बणा दिया न हैंग आपरे तैयारी कर दी। तैयारी करी जड़े ने तो उन्हें ब्राह्मण जी न ब्राह्मणी जी न वे आगा। हैंग आगी जण वे तो माँ बेटियों राजी हुई। राजी होन हेंगों ने फूटरा आपरे आसी तरह जिमाई है। जिमान जको देवे जको आपरे दे देवान दक्षिणा देन पासी रवाना कर दी। अन ब्राह्मण जी ने, अन ब्राह्मणी जी ने हेंगों ने आपरे घर में हाजेड़ा पगरखी हमेता, सपला हमेता बे पहराया। अर हाथ जोड़ ने वांरो आशीर्वाद लियो, अन वांने ही दक्षिणा माथे दिया। कई गुजमणो करो न बे पहराओ जणो दक्षिणा जरूर देणा, न बे पहराओ जणो सपला हमेतो पहरावणो। बा हेंग आपरे भगवान परात्मा कर ने हेंग दे दिया। और दे दिरान पाछे विष्णु भगवान ने याद करिया कि हे विष्णु भगवान, थे मारे बेड़ो पार लगायो, मारे उजमणो हेगो। यूं करता करता वा उण डोकरी रे वा लगुओ नेम राखे ने 12 महीनों पाछो बैसाख आयो। पाछो बैसाख आयो जण बेटी मोटी होगी, बेटी मोटी होगी जण बेटी कह्यो कि माँ, मूं ई बैसाख नाऊं। तो के बेटा, थाऊं एकावणो न बरत न हो जाई? तो के हाँ, हो जाई। तो वा उण बेटी वो बैसाख नायो, तो बेटी री हाथे जाती न वा हेंग बताती न बड़ पीपळ हींचणा, पाणी पावणो, दूध दही हींचणो। अन रोज उण बेटी ने बातों कहती न यूं करतो करतो बेटी रे बैसाख पूरो हियो। पूनम हरू करियो अन पाछी पूनम आई जेड़े उणे ही पाछो उद्यापन करायो। और जण बेटी ने कह्यो, बेटा, के कंवारी रे हिवे आधो उजमणो के 15 दिन नान, हिवे 15 दिन नावणा न कंवारी 15 दिन नावे, न पण्योड़ी एक महीनो, महीने उद्यापन हिवे। तो 15 दिन थू नहा लियो, तो हमें पाछो थारे ब्याह होई जण पछे एक महीनो पाछो पूरो बैसाख नान थारे उद्यापन करो। विष्णु भगवान सोको घर भर देई, न पे हेंग करो, भगवान माथे मने विश्वास है। वा सा उण बेटी रे वो बैसाख नायो बेटी, भगवान विष्णु भगवान मेहर हिया उंवार माथे, तो उणे एड़ो फूटरो घर बर, ये आते ही रिश्ता आगा घरे, और उण बेटी रो ही फूटरो हकरो ब्याह वेगो। ब्याह वेग्यो अन पाछो बैसाख आयो अन वा तो आपरे हारे में बैसाख नायो, हारे में बैसाख नान उजमणो करियो, देरोणी, जेतोणी, देवर, जेठ, हाऊ, होरा, हेंग राजी हिया के मोरे टाबर सोको आयो, नेम धर्म माथे बेवे। अन उणी आपरे उजमणो करियो, हाऊ होरो करायो। अन विष्णु भगवान एड़ा उंवारे दोई माँ बेटियों रे बेल आया। वा सा उंवारे एड़ो बैसाख नायो जको दोई माँ बेटियों रे भगवान बेल आया विष्णु भगवान। रोज बातों कहती, उजमणा करती, बातों रा है जको पूरो नेम राखती। तो सा उंवाने माँ बेटियों ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो, और रूठा जेड़ा किने मती रूठजो। हमें मारी बात पूरी हुई। और आप ही बैसाख नावो जणो आ बात जरूर हुणजो। और धन्यवाद।